हाँ मोर जान। हाँ, सब ले डारे हूँ। टेडी ले डारे हूँ, 2 रुपया वाला चॉकलेट ले डारे हूँ। प्रपोज तो खंड में कर डारा था तुमको। हग देना बाकी है, वो टिकरा में जाके हग दूंगा। अरे नहीं बाबू, मतलब हग दूंगा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, पैसा है मेरे पास। बहुत पैसा है। अरे आपके लिए सब पैसा है। हाँ, ठीक है। ले, मैं ले जाना। ओ बाबू। हाँ भैया, नमस्कार। नमस्कार। का करत हस? गर्लफ्रेंड करा बात करत हस? हाँ, वैलेंटाइन डे आथे। अच्छा, वैलेंटाइन डे आथे। हाँ। तो बात करते हैं, बुलात हे। माना है। टूरी कहाँ है? टूरी है कोरबा साइड। अच्छा, अउ टूरी करा अभी जाबे? हाँ, जा। 100 रुपया पेट्रोल खर्चा होही। हाँ, रख लूँ। अब दोस्ती ला जहाँ 5 रुपया दे के तोर फटथे, अउ 100 रुपया खर्चा कर देते हैं, गर्लफ्रेंड ला मिले जा। अरे तो भैया, देख बाबू, प्यार अगर कुर्ता है तो दोस्ती चड्डी है बाबू। कुर्ता अगर फट जाही तो चल जाही, लेकिन चड्डी अगर फटही तो भैया, लेकिन ये पिक्चर के डायलॉग है। पिक्चर के डायलॉग है? ये पिक्चर के डायलॉग ला झन समझ नहीं आते हैं। भावना समझ, भावना। भावना ला समझे बर जात होगा भैया का। टूरी के नाम भावना है का? हाँ। तो कल्पना समझ। कल्पना घलो समझ के देख डारे, मोला धोखा दे दी झाट। बड़ा समस्या है तो कल्पना वो समझदार है उसमें। हाँ, फीलिंग ला समझ। फीलिंग ला? हाँ। फीलिंग? ठीक है। समझदारी, टूरी ल घुमाए बर नइ हे, दोस्त मन ला दू ठा सादा पिलाए के। दोस्ती ल मत भुलावा। वैलेंटाइन डे म बहुत खर्चा होथे। अपन जिगरी दोस्त के संग जावा, दू ठा पौवा लेवा, चखना के पैसा मैं दहा, पी बांट के मस्त आराम से दोस्ती निभा। वैलेंटाइन डे की ऐसी की तैसी। हाँ, हाँ।